राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर म्हारा यूट्यूब पर देखणियां नै। अरे मेरा बेटा पोत्यो और मेरी बहू बेटियो, भाई तमनै सब नै हाथ जोड़ के म्हारी राम राम। अर एक भाई इसी बढ़िया कहाणी सुणाऊंगी। वो किसे न्यू कही थी ना, चाहे कितनो ए धनवान हो, जो किस्मत में टोटो लेके आ जा ना, तो कहे की नहीं आवे। न्यू कहा करे, लाख को खाक में हो जा, खाक को लाख में हो जा। तो या कहाणी एक सेठ साथ बण रही सै भाई। अर सुणियो, बहुत बढ़िया। म्हारा भी दादा हर नै बतायोड़ी थी या कहाणी। अच्छा। हाँ भाई, एक सेठ थो, अर वो इतणो धनवान अर इतणो लायक सेठ थो, बहुत घणो। उसका कोई किसी चीज की कमी नहीं थी। अर जी गरीबां की खूब वो सहायता करया करतो। ब्याज नै भी दिया करतो और भाई ऊं गरीबां की भी मदद कर गरीब नै ऊं दे दे। ऊं दे दे। हाँ। तो बढ़िया काम चाल रह्यो थो जी। जी वा न्यू कहा करो, होणी नै कुण टालणी हो सै। हाँ। जो टोटो लिख राख्यो उसका किस्मत में न्यू लिख राखी थी। एक बार भाई इसो काम होयो के उस सेठ को तो सब कुछ बर्बाद हो गयो। वो इसा काम बण गयो अक दोनों मियाँ बीबियां के रोटियां का भी लाला पड़ गया। अर वा सेठाणी थी गर्भवती। अच्छा। हैं, तो सेठ नै इतनी भारी चिंता होगी अक भाई, देखे तो मैं दुनिया की सेवा मदद करया करतो, अर आज मालिक नै मेरे साथ देखे कहाणी रच दी। हाँ। हैं, इब भाई इसका बालक होवैगो, मैं इसनै के खुआऊंगो? न्यू करके जी वा तो चाल पड़्या दोनों धणी बीर। बोले, सेठाणी चाल द्यां किते भाई। हाँ, एक बार न्यू करे। और तो रिश्तेदारी सारी टोक के देख ली, कोई मदद नहीं करे। एक तेरो पीहर रह रह्यो सै। हाँ। चाल देखां, वह न्यू कहा करे के सासरो अर के पीहर। हाँ। जो उननै थोड़ी बहुत दया आ जा अर मदद कर दी, तो भाई अपणा व्यापार फेर होवैगो, तो फेर उनकी भाई उल्टा दे द्यांगा। चाल पड़्या दोनों धणी बीर। चाल पड़्या तो जी, उस सेठ की सुसराड़ तै 1 किलोमीटर रह गयो ना वो गाम। हाँ। तो रास्ता में पड़े थो एक कुओ। अच्छा। हाँ, तो वो न्यू बोल्यो, अक सेठाणी, तू न्यू करे, अक पहले तो पाणी पी ले, चालते चालते हार गया। अर दोनों नहीं चालांगा तेरे घर नै। तू पहले न्यू कर, मैं तो इस कुआ पर बैठ गया सूं। अर तू चली जा। हाँ। तू जागी तो तेरे इतनी जाण पाट जाएगी भाई, मदद करेंगा कि ना, किसा क राजी हूँगा। जब बात बणती दिखे तो तू उल्ट पाई आके मनै बता दिए, मैं आ जाऊंगा। अर भाई तेरी ए नहीं इज्जत करेंगा तो तू आ जाइए, अपणा उल्टा चाल पड़ांगा। जी गई सेठाणी घर नै, जाके गई तो जी भाई भी खड़्या अर भाभी भी खड़ी। वो जी के ना सा राम राम करी तो भाई तो क्यों फिर भी राजी होया। अक आगी बाण? बोले, हाँ भाई आगी। अर जी भाभियां तो डर मुंह कर लिया। अक हाँ, उननै बेरो पाट रह्यो थो, अक भाई इसका टोटो आ रह्यो सै। हैं, तो उननै न्यू जाण पाट गया तो के मन लेण आई सै। उननै तो जी उस ताई पाणी की भी को बूझी ना, बैठण की तो बात किसी रही। वा तो जी अपणा उसका तो आंख्यां में कर पाणी जा। अर किसे न्यू ना बूझी, भाई तू के काम आई सै, अक बैठ जा, पाणी पी ले, अक रोटी खा ले, कोई मुंह तै ना बोल्यो। वा तो जी अपणा के करे बेचारी उल्टी चाल पड़ी। आई तो सेठ देखे, बोले, हाँ, के मन के तो गड़बड़ सै। हाँ। आ क्यों उदास? बोली, के बात होई? नी बोली, कोई मुंह तै ना बोल्यो। अर इब कोई मदद ना करे। हाँ। इब तो अपणो न्यू सै के नीचा धरती अर ऊपर राम। इसा का सहारा रहांगा। बोले, कोई बात ना, जो म्हारी किस्मत में लिख राखी सै, वो तो हमनै भोगणो पड़ेगो। भाई, चाल चालां। चाल पड़्या जी, चाल पड़्या तो एक खेत में आच्छो बाजरो खड़्यो जोर को। अर जी उस सेठाणी का दर्द उठ गया। ये बालक को तो होण को टेम हो, होण घड़ी के टले यो सै। तो हांडी के सा उफाण होया करे, वे के जाण को डाण। अर जी वाए बात है, होण घड़ी, जन्म घड़ी अर मरण घड़ी किसे नै कहे की नहीं आवे। जी ज्यों का दर्द चाल गया तो सेठ नै तो बहुत चिंता होगी, के करूं? बोली, के मैं चिंता करण की जरूरत कोनी, या तेरे धोरै चादर सै या मनै दे दे। हैं, अर तू भाई परै सी बैठ जा। हूँ कह जी वा लेट गई, वा जगह सी बणा दी, अर लेट गई जी, सेठ परै सी बैठ गयो। जी मालिक की करणी, भगवान नै दो कुड्डी कर दी, सेठाणी का छोरो हो गयो। हाँ। छोरो हो गयो जी, वो रोयो। तो सेठाणी बोली, आ जा। बोली, के बात है? बोली, बेटो होयो सै। तो सेठ नै तो जी फेर और घणी चिंता होगी। आकर न्यू कह्या करें, अक ब्याही डैण नै भी के द्यूं मैं खाण नै। खाण नै। हाँ, न्याली तू चिंता मत करे, इस छोरा नै तो मेरे पेट पर गेर दे। अर या ओरनाळ सै ना, इस ओरनाळ नै तू भीतर नै सी बाजरा में जाके, आगे सी जाके, अर इस नै अच्छी डूंगे सी खोद दे, कदे कोई कुत्ता बिल्ली काढ ले जा। जीजी, वो छोरो तो छाती पर गेर लियो। अर जीजी, वो सेठ तो चाल पड़्यो जाके ना जीजी, बाजरा में एक नरम सी जगह देख के, अर जीजी, वो खोदण लाग्यो। तो एक हाथ जगह खोद दी, तो और नीचे नै खोदण लाग्यो ना। तो जीजी, वो खोदे थो, उस लाकड़ी का टोकणा कै लागी। जाण तो किमे सै इसके नीचे। हाँ। उन और खोद्यो, देखे तो जीजी, वो तो एक टोकणी गड़ री। जीजी, सेठ नै काढ के देखी तो उसमें तो ये चांदी का सिक्का, भाई सोनो चांदी को ठाडो भर्यो। जीजी, सेठ तो मन मन में न्यू कहे, मालिक, देख तन्नै किसी सुणी। हाँ। हैं? जीजी, वो काढ के टोकणा नै अर आयो सेठाणी धोरै, बोली, के बात? बोली, बात के, मालिक नै तो अपणी सुण ली। बोली, के सै? बोले, दे या टोकणी पाई सै मन्नै। अर इसमें तो बहुत घणो धन सै। हाँ। तो बोले, चिंता मत कर। अर जीजी, बोले, चाल इब घर नै चालांगा। जीजी, वो सेठाणी नै वो छोरो ले लियो। अब बोले, इब्बा तो चालना कोनी, इब्बा तो ये अड़ोस पड़ोस में खेतां में आदमी सैं, देख लेंगा। अर थोड़ो सो अंधेरो हो जागो ना, जब घर नै चालांगा। ओ जीजी, थोड़ो सो जाळ बोलियो होयो और या सूरज नीचे नै गई ना, हाँ। अंधेरो सो होयो तो दोनों चाल पड़्या। आ गया जीजी घर नै, घर नै आ गया तो सेठ नै तो जीजी उसमें तै काढ के पैसा। अर जीजी, पहली तो सेठाणी खातर खाण पीण नै ल्यायो। हाँ। उस ताईं किमे बणा के हलवो हलवो ये बणा के दियो। दियो। हैं, अर जीजी, फेर दूसरे दिन नै बोले, "ये तू चिंता मत करे, ये कारोबार अपणो फेर संभालांगा।" वो ना जीजी, फेर अपणो कारोबार उसोए चाल गयो पहल जिसोए। हाँ। तो जीजी, पड़ोसी देखें, अक यो तो देख किसो कंगाल हो रह्यो थो। अर इसनै मांग्या तो कोई किसे नै पैसा भी ना दियो, ये तो धन कित तै ले आयो। तो पड़ोसन तो जीजी न्यू होया करे, एक आधी तो आग लावण आली होया करे। हैं? हाँ। आग पाणी में आग लगा दे। और? आई जीजी, आके बोली, आए, यो इतनो धन कित तै आ गयो, थारो तो सब किमे बर्बाद हो गयो थो। तो सेठ नै सेठाणी तै न्यू तो बताई कोनी, अक भाई तू बताइए मत नै। हाँ। अर लुगाई का तो गुद्दी पाछा मत हो, लुगाई के ना बात झल्लै कोनी। तो न्याली, ए जीजी, के बताऊं? इसका मतलब ये हुआ, अर न्यू न्यू मेरा तो एक खेत में बाजरा में, अर यो छोरो होयो थो, तो ओरनाळ गाडी में, वो जो टोकणू पायो। अर जीजी, वो खेत पड़ोसन रंडी को ए थो। हैं? उन्नै तो जीजी सारा पूरी गाम कट्ठो कर लियो और बोले, राजा धोरै चालो, यो टोकणू तो म्हारो सै। जीजी, राजा धोरै ले गया, बोले, महाराज, यो टोकणू तो म्हारो। बोले, भाई, बेईमान आ गया क्या? हाँ। बोले, तेरो टोकणू क्यूकर आयो भाई? तू हळ बावै थो, तन्नै टोकणू खेत में क्यों गाड्यो? न्यू बोले, ना महाराज, हमनै नहीं दाब्यो, ये म्हारा पड़दादा नै दाब्यो थो। तो बोले, पड़दादा, तेरे धोरै के सबूत सै जो पड़दादा नै दाब्यो थो? न्यू बोले, ना महाराज, म्हारा पड़दादा है। हाँ, तो खेत तो म्हारा ही था। खेत म्हारो सै, तो या तो दादा लाई जमीन सै, तो म्हारा ही दादा को दाब्योड़ो टोकणू सै। तो न्यू बोले, भाई सुण ले बात उरै, यो टोकणू तेरो कोन्या, यो सै तेरे दादा को। तेरे दादा नै, तेरे दादा, सुण जेड़ा करवा। सेठ बुलायो। सेठ ना बुलाया। तो? उसने एक संत था। अच्छा। अब भाई कोई वो बुलाया, बोला, भाई इसका कोई फैसला करेगा एक साधु। साधु महात्मा। वो बहुत पहुंचा उड़ था। हाँ। अब असली बात ना वो बतावेगा। हाँ। और तब वो साधु बुलाया राजा ने, और तो राजा कहण लग गया, बोले, भाई न्यू बता कि वो टोकना किसका? हाँ। खेत तो इसका, हाँ। पर पाया इसने। हाँ। तो उसने जब न्यू बताई, अक महाराज, इसके दादा ने इस पर कर्जा ले रखा था, इसके दादा पर। सेठ। हाँ। सेठ के दादा पर कर्जा ले रखा था इसके दादा ने। हाँ। और बेशक यो तीसरी पीढ़ी में तारण आया है, जो यो इब इनका छोरा होया ना, हाँ। यो थारा दादा है सै। दादा सै। पर यो अपना कर्जा तारण आया सै। हाँ। तो पैदा होते हैं इसने तो टोकना पा गया। पा गया। और यो अपना कर्जा तारेगा, और तब बे किसे की न्यू खाण की मत सोचा करो, चाहे तीसरी पीढ़ी में के चाहे चौथी में आओ। हाँ। कर्जा तो जिसने ले लिया देणा पड़ेगा। देणा पड़ेगा। हाँ, अर तै न्यू बोल्या भाई, फेर यो उसने महात्मा ने करया यो न्याय। हाँ। बोल्या, यो छोरा इनका थारा दादा पैदा होया है ना, तो यो टोकणा भी इनने का सै। अर वे जब सुलझेड़ा होया, अर वो बात फेर बढ़िया था ठाठ, में उसा ए बिजनेस चाल गया। हाँ। अर वे बिजनेस चाले पाछे तो फेर वे पीहर आले भी भाभी भाभी भी खूब आए। खूब आया, हाँ। हाँ। पीलिया ले आया। पीलिया ले आए और न्यू कहवैं अक थारे जैसा तो हमने दुनिया में कोई ना, कोई ना देख्या। पर न्यू तो उनने देख लिया कि सब बणी बणी के सैं। बिगड़ी में कोई कोनी। हाँ। हाँ। तो जीजी, या बात सै, इस कहाणी तै न्यू सुणे सै, अक या ढलती फिरती छाया सै। हाँ। सूरज तड़के इन्ने उगेगा तो छपे इस साइड ने गा। तो जीजी, जो मालिक की माया सै, सुणी गरीब ना।